रजनी ए। हाँ माँ। आए, बाहर लिकड़ के न्यू तो देख लिया करे, डांगरां का टाइम हो रहा, 4 बज रहे सै, उन्हें सानी सुनी कोनी गेरनी। माँ, पासू में दर्द हो रहा था, ज्यादा लेट होगी। चाले हो गए बेबे, तेरी पासू ने तो खा लिए हमें, मेरे तै तो काम कोन्या बनता, कुण करेगा इबे? थोड़ी हाण में कर आऊंगी, गोली ली है इबे। सारा दिन तो सूती रह तू, फिर भी तेरा आराम नहीं होंदा। कल लेके नहीं गया थारे डॉक्टर कै इसने? ले गया था। फिर के हो रहा इसा? डॉक्टर तो लगा गैस गास का होगा, के बेरा। फिर भाई? तो मैं गेर के आऊँ सानी तो, मैं जाण लग रहा रे। हाँ, तू ए चल्या जाइए, इसने ना भेजिए महारानी ने, शीशा में जड़वा ले इसने, कदे बाहर बाल लाग जा। तो म्हारी बीमारी में किस तरह का इसने इबे? अरे हारी बीमारी ने किते ना कैंसर हो रहा है इसका, ठीक सा अच्छी दाऊं, खा ले सै, पी ले है, बेड पर पसर जा जाके। इतनी उल्टी क्यों बोल रहा है माँ? क्यों हो मेरे कैंसर? देख कितनी बोल रहा है, जबान एक गाड़ी ले रही है या। जा, आराम कर ले। बड़ा नकटा छोरा भाई, माँ तै तो कदे ना कहवै, आराम कर ले माँ, मैं कर आऊंगा। चढ़ा ले सर पै इसने, गुमड़ा समूह वाली ने। के बड़ रहे इस फोन में 24 घंटे? किमे ना। तो बाबू खातर चाह तो बना सके थी। फिर चाह तो माँ भी बना सके थी। माँ क्यों बनाओगी भाई? तू क्या हाथ ले रखी है? किमे काम का हाथ में लावा है? अच्छा, इसका मतलब मैं घर की नौकरानी हूँ? चाहे तो ब्याह के लिया था के? अक सारे दिन धंधा फूकी जाऊंगी। नौकर वाली कौन सी बात होगी भाई इनमें? और के बात होगी? कह तो दी। या कोनी करे भाई, इसने ना कहवे काम की। सोण दे महारानी ने इसने। शर्म लिहाज कोनी इसका जमा ए, माड़ी मोटी। के शर्म लिहाज ने माँ? एक आधा दिन काम करना पड़ जा, उसे दिन जोर पड़ जा है। क्या का जोर पड़ जा है? और के करेगी तो? तन्ने के धरती मूधी मार दी? जितना बने उतना तो करवे हूँ, सारे सिर पे चढ़ा रखे मेरे। रहण दे, काम करे तो यो रोना ए कोनी हो ढूंढ में। तैं तो बड़ी छान गेर दे है। मेरी रीस करेगी, मेरी उम्र में आगी ना, तो हाथ पकड़ पकड़ ठाणी पड़ेगी, घसड़ेगी। बना लिया तावली। के बनवाओ था तू? बाबू को चाह की का था? बाबू का तो आप आग लागी रस है, डूडू की। जमा ए बेशरम हो रही सै, काम का हाथ ला कर राजी कोनी, बुढ़ापा में भी मन्ने करना पड़ेगा काम। क्यों गया माँ? आ गया बेटा। आ गया? क्यों बड़बड़ांदी हांडे तू? के बड़बड़ाऊं थी बेटा, कर्मा में लिख रखा है मेरे, काले चाब रखे हैं मन्ने। तो माँ किमे होया भी होगा, फोन पर तो थम बताओ कोनी। इब इस घर में इस तरह करे सुन तो माँ बाहर तोली। भाभी, भाभी है। या ये तो सब बिघन की जड़ है, नासां में धुआं दे रखा है इसने म्हारे। तो बिघन की जड़ से तो जीता मार दो इसने। के बात से भाभी, क्यों घर का जीना दूभर कर रही तू? आराम तै बोल। क्यों बोलूं आराम तै? हाँ, या दादी छूट रही है इस घर में, सारे आराम तै बोलो। तू तो बोले ही ना, चुप रह। इस आंगली नीचे कर ले भाभी, बात सुन ले। प्यार तै बोल दे, घणी देर हो ली है। नी के कर देगा? करण ना तो बेशरम लुगाई का करया भी के जा सके है, जिसने इज्जत का ख्याल नहीं हो। के है यो? नो। फिर बे तेरा भाई का रही हूँ, तेरा कोनी आ रही, हिसाब तै बोलिए। मारेगी के इसका है? के बात है? चुप हो जा। कोनी आऊँ। जब मैं कहूँ थी। दिखदा कोनी। कहूँ थी ना तने, ना बोला रे तू बीच में, इसका शर्म कोना, बेलिहाज सै या। थारे तो झंडे लाग रहे ने। ए, भीतर ना बोले ना, तुम तो मार दूंगा। कदे ना मारे। बजरंग, आजा तू भीतर ना। तू क्यों कह था भाई? फराटा। हाँ भाई, बहू ने कोनी समझा सकता, बराबर का हो रहा है। कोई बात कोनी बाबू। तो बेटा नुआ ठाणा बनाया के उसका? बड़ा भाई बाप बराबर होया करने। भाभी भी तो इस नाते तै किमे लागी। ना फराटा, माँ बराबर कोनी वा। माँ में तो ममता होया करे। और उसका गुस्सा देख्या है, डाकण तै कम कोनी। ना भाई, रिश्ते तो रिश्ते हो हैं। और बाबू, ठीक हो आप? चलो। के ठीक रहा थे भाई? आ जाओ, आ जाओ, कोई बात कोनी। उस छोरी का फेर फोन आया सै, उकी सासू मानती कोन्या, फेर टिकली करण लाग रही हो गैल। बाबू समझा तो कई बार ली, लेकिन मानदी तो कोनी, के करां? न्यू के पार पड़े सै, तम ही जाया और। अरे रोज रोज का काम हो रहा सै, कै बे जाऊं मैं, कै बे समझा के आऊं? तने बेरा फिर मैं पाड़ तुवाड़े करती हाण वार ना लगाऊंगा। ना, ना, न्यू रिश्तेदारी में लड़ाई करया तो पार ना पड़या करे सै। सारी उम्र राखणी रिश्तेदारी। अरे बाबू, जाणा तो पड़ेगा, समझा के तो आणे पड़ेंगे। इब न्यू रोज रोज ऊके जी नै कड़ै राखेंगे, या भी बर्दाश्त कोनी होवै। बाबू, बुढ़िया का ना सुथरे ढाल इलाज बांध दियो, ठीक सै, और सांस कोनी पाड़ेगी। तम ओड़ै जा आओ अर कह आओ, जब कह देगी ठीक सै, आगे कोनी बोलूंगी, फिर तीसरे दिन के ये ड्रामे। अरे उस टाइम तो इतनी भोली बण जा सै कती, अक उसकी गलती ए कोन्या। अपणा आंदी है फिर पाख जाम जा उसका तो। इसा है वो तुर्री आला हो रहा सै। तो कम तै कम चौधरी नै सोचणी चाहिए या बात तो, अर बटेऊ नै भी। कड़ै समझै सै, सारे बावळियां की फौज कट्ठी हो रही सै। उस छोरी का जीणा हराम कर रख्या है। किसे का कसूर कोनी माँ, सारी नाश की जड़ मेरी मौसी है, वा कर रही सब किमे। अरे तो वा भी एक लुगाई सै, सोचणी चाहिए उसनै। लुगाई का दुख लुगाई ए समझ्या करै सै, फेर ना लुगाई ए लुगाई की दुश्मन हो रही सै। न्यू सोचदी कोनी, घर में एक बहू सै, इसनै सुथरे ढाल राख ल्यूं, के 20-30 सै। भाई तम एक काम करो, इब उड़ै हो आओ अर आच्छी ढाल समझा आइयो, वो बटेऊ नै भी अर ऊकी माँ नै भी। ठीक सै बाबू, जा आवांगे। चाल है ना, ओड़ै दब ना जाइए, बता दी है, कदे ओड़ै सांस नी पाड़ै तू। अरे इस बार तो ढंग तै समझा आइयो, न्यू कह रोज रोज म्हारे बस की कोनी चक्कर काटणे, के तो ढंग तै राख ल्यो अर के म्हारी नै म्हारी गेला ए कर द्यो। खेल बणा रख्या है रोज रोज का। के जी में मौसा थारै? टिकदे क्यां तै कोनी? म्हारे जी की पूरी करेगा। तो मौसी तीसरे दिन आड़ै बुलावै, अच्छा लागै है? किसनै बुलाए हो? क्यों, या मेरी भाण कोनी, अड़ै ब्याह के आ रही होगी? फिर हम कद कहां बाज कै आई है? तमनै तो इसा ए काम कर राख्या है। कम बोल ले, अर जो बात सै ना, वो कर ले। तो बात तन्नै बेरा कोनी के, सारी हमें बतावां? कम तो तू भी बोल्या कर मौसी, ठीक सै, रोळा कोनी होगा। तेरी जबान चर चर चाली जा है। तेरी भाण नै कोन्या समझांदा तू, घर का काम भी ना करै और के करांगे इसका? ना, सारा तू ए करै है, या तो करदी ए कोनी, ठाली बैठकी खावै है। तू देखण आवै रोज की रोज, म्हारी छाती में राध गेर राखी इसनै। म्हारे घर नै थी जब भी या काम करया करदी, तड़के 5 बजे उठ्या करदी। इसी भली ना जाम राखी तेरी माँ नै या। हाँ, भली तो तू जाम राखी ना तेरी माँ नै। संदीप, उल्टा क्यों बोला यार तू? तेरी मौसी है, तमीज तै बोल। तू ना बोलै, तू बोलण जोगा कोनी, नी हम क्यां नै आवां उरै। इसनै ना कह भाई, इसकी तो माँ है, यो कोनी सुणै इनके बारे में किमे भी। अर तैं रे, या खामखा पंचायत जोड़ ली, के जरूरत थी, किमे बात भी थी? क्यों, बात क्यों कोनी थी? जहरी बीमारी माणस कै हो भी जा तो आराम नहीं करै, इलाज तो कराण तै गए, ऊपर तै मन्नै सुणावै हैं। दो बात सतीश बुला लिया, बहनी दिखा लिया, और के करांगे भाई? भाई, इसनै काम की ना कहवै, ज्यादा बीमार पड़ै है या। इसनै एक काम करै, इनकै घरां घाल दे। क्यों घाल दे घरां? मौसी, इसी टूची बात ना करै, म्हारे हाथ कोनी टिक रे, ले जावांगे म्हारे घरां अर दिखा ल्यांगे इसनै। के बात, तमनै या पराई मान ली के? इसी जी किमे बात कोनी, आड़े दिखा द्यांगे इसनै। तो चाहवै के, न्यू तो बता दे। मैं न्यारा होणा चाहूँ हूँ, बुड्ढा बुड्ढी गेल्यां मैं ना रहूँ। देख लिया, ये बात सै इसकी तो। और जोड़ी नै न्यू ए कह्या था के मैं बुढ़ापे में छोड़ द्यूँ इननै। तेरे माँ बाप सेवा कराण के लायक कोनी। क्यों भाई, के बात है? क्योंकि या टिकदी ए कोनी, न्यू खुशियां पाड़ैगी तो कौन सेवा करेगा? तो घर में काम के है संदीप? काम भी कोनी, फिर यो रोळा क्यां का है, तो न्यू बता दे। रोळा तो असली यो सै, अक या लिकड़ जा किते, अर मेरे खुले खाले हो जा, जड़ै जी करै उड़ै जाऊं, अर जड़ै जी करै उड़ै आऊं। बंधकी तो कोनी रहवै तो या। हाँ, तो ये मैं भी ना होण दूं। कदे राजी हो रहे हो थम? मैं तो अपणे हिसाब की जिंदगी जीऊंगी। संदीप। कदे राजी हो है? रुक जा माँ, जाओ थम। न्यारे हम भी कोनी होवां, थारा फोन है, वा कर लियो भाई। ना, ये तो न्यू लड़ दो आगे मुंह ठा कै नै, इसनै न्यू कोनी समझांदे, किस तै न्यारी होवेगी बेबे तू, हैं? मौसी, जै तू काम की हो ना, तो ये न्यारी कोनी हो। मैं तो सबकै गोली मारूं सूं, ले जाओ थारी नै जा। तो फिर तू उल्टा क्यों बोल्या करै इसनै हरदम? अरे, ये बोलण लाग रही। चलो, पाड़ो मीटिंग नै, क्यों खामखा वार करो? ठीक सै, फिर ले जावां हम म्हारी भाण नै। हाँ, जा ले जाओ। क्यों ले जाओगे? मैं ना जाऊं। तो उड़ै बेइज्जती करवाओगी तू। तू क्यों चिंता करै है? जब तक न्यारी ना होंगी, इतने इनकी नासां में लठ मैं भी दे दूंगी, एक भी काम ना करूं। सुण ली भाई, इस घर में बाजैगा बड़दंगे, अर कै कोए सा मरेगा। क्यों बाजैगा, तू कर लिए, रोळा तो खत्म करै। मैं तो सदा ए करती आई, इब भी कर ल्यूंगी। बाबू, थोड़ा सा काम करते जोर पड़ जा है, जिब्बे बेटे नै सिखा दे, बेटा मेरे सिर पर चढ़ जा। ना, इब लग तेरी माँ करकै जाया करदी है ना काम। मेरी माँ नै फालतू ना बोलै। अच्छा, इसकै माँ कोन्या? तू कर ले काम, जा। आपकी माँ का तो ऐसा दुख आया सै इसनै। आगी होगी बेल मांगली, तन्नै जाणा जरूरी था के? फिर और के करूं, मेरे अगले पाछले नै रोऊं के, या तो लिकड़ै कोन्या घर तै, काम तो करणा पड़ै सै। जमा पिचरका लिकड़ गया आंगली का। चीस लाग गा हाथ में जमा कसूती। के खून थोड़ा लिकड़या है, चीस तो लागेंगी। मेरा दर्द किसे नै दिखदा तो कोनी। जमा करड़ा दर्द हो रहा है आंगली में। वा गोली ल्या दे मन्नै, चीसां की ले ल्यूं। दो तो ले ली, मरेगी के इबे? अब मर जाण दे, कट जा रांद मेरी। के लाग्या माँ? लग के था भाई, तेरी महाराणी तो बेड पै तै उठै कोनी। मैं सनसनी गेरण गई थी, बेल कै म्हां आ गया हाथ। जमा ए चित करी भाई आंगली। तन्नै मैं सोऊंगा बेड पे। बाहर निकल। बाहर मत। क्यों, के है? ना, तन्नै शर्म कोनी तेरी। ओए, तन्नै कर दूंगा काम। कदे ना करे। ये मारे तै के होगा? तू या कोनी गेर के इसकी निशानी? कोनी गेर के आऊं, एक तरला। गेर आओ है। बजरंग। क्यों घर का नाश करण लग रहा है? नाश तो यार इरका मुंह वाली। ए मन्नै के आग लगा दी तेरा मुंह का? और डंकणी खा गई मन्नै। चल मार, मार। बाबू। रुक जा रे तू। बेटा, ए, मान जा। भीतर नै हो ले तू। क्यों बेगाना करा है तू? भीतर जा। तेरे समझ कोनी आंदी के? समझ तो थारे कोनी आंदी। आ रही है समझ में। बेगानण सै या, नाश करण नै उतर रही सै। यो काम भी थाम करवा रहे हो। जे इसका इलाज बण जा ना, या तो जमा भी कोनी चुसकै है। ओ भाई, छानी गेर आ, आधे डंगर रह रहे हैं। जा, चले जा बेटा, जा गेर आ भाज के। आराम तै भी समझा जा सकै है। ये छो नै कर ले ढीला थोड़ा सा। मन्नै गेरनी पड़ेगी, वा भीतर बाड़ दी। 2 मिनट का छो बेरा नी नाश कर दिया करै यो। समझ में तो कोनी आंदी इसकै। इसकै तो आ रही सै, ये बन्नो कै कोनी आंदी, इसका रहा पातला के मैं। बजरंग, बजरंग। हाँ जी। हाँ जी। रजनी कित सै? या है। हाँ जी, बताओ के बात है? बात के होती जी, मेरी घेटी भींच के मारै थे सारे मिलके। और कौन कौन थे? एक इसका बेटा है जी, मेरा घर आला, अर दोनों ये। हम तो छुटवावें थे बेटी, थारी लड़ाई माच री थी। रहण दे बाबू, आग तो थमने ही लगाई है, उसतै ज्यादा कसूर तो थारा है। हाँ ताऊ, किमे समाधान करोगे कि दरखास्त ऊपर पहुँचाऊँ? हाय बेटी, कर ले समझौता किमे, ना रह इन बातां में। हो रहा बाबू समझौता, कर दो न्यारे। देख ल्यो जी, ये जिद पकड़ रखी है इसने। मेरा एक बेटा तो नौकरी पर आया था, हफ्ता भी ना डटण दिया, वो कढ़वा दिया इसने लड़ाई करके। अर इब यो सै मेरा जवाक, इसने म्हारे तै न्यारा पाड़ण लाग रही है। वो तो थम देखो जी। तो इतने एक तो समझदार आप भी सो, इब या थाणे तहसीली भी करवाण लागी, पहले तो घर घर में लड़ाई होया करदी। या नौबत भी तू ही लेके आई है, तू ही मरवावे है। हाय रजनी, इसा के कर दिया बेटी मन्नै? काम की ए तो कही थी, अर गेला लाग के तेरा काम करवाण लाग रही, फिर भी तू इतनी बोलै है। ताई, मेरी बात सुनो, मन्नै बताओ, समझौता करो हो कि दरखास्त आगे दूं? दे दो जी आगे, म्हारा समझौता कोनी हुआ। रुक जा। ना जी, हम समझा लेंगे बाळकां नै, थोड़ा टेम दो हमनै। टेम कोनी, अगर न्यू क्यां करियो, थाणे में आ जाइयो कल। ठीक है जी, आ जावांगे। तन्नै बीच में बोलणा जरूरी था, आड़े कर ले हर बात। किम्मे कोनी करै ये, ये भी तो इंसान है, देखेंगे किस में कमी है। अक जांदी फांसी तोड़ देंगे। लुगाई जात सै, के बेरा के इल्जाम लगावैगी। उठ ले बे। क्यों, मन्नै उठ के के करणा है? सांझ होण नै हो रही, किमे तो कर ले। मैं क्यों करूं? मेरा के घर है? तू चाहवै के, न्यू तो बता दे। मैं के चाहूँ, सारा बेरा है। हो जावांगे फिर न्यारे। कद हो जाएगा? आज हो जावांगे। आज हो जाएगा। तेरा मेरा काम करण नै तो मैं नाटी ए कोन्या। मेरी आंट नहीं तो अपणा खातर दो कप चाय के बणा ल्या, अभी तो पी लेंगे। तै चाह की बात करै, तेरी खातर तो मैं हलवा बणा द्यूं। अर तू के सोचै है, तू मन्नै आच्छा को लागदा? तेरे तै प्यारा तो मन्नै किमे भी कोनी। जान भी दे द्यूं तेरी खातर तो मैं। ओहो, ये घणा हो गया है। बस एक बात पे, बुड्ढा बुड्ढी के काम की नहीं कह देगा। अरे कोनी कहूँ, ठीक सै। कदे तोळा ए पावस आवै। अरे कोई बात कोनी, जा। फिर हट तो ले इब। इब तो के हटां फिर। बाबू। हाँ। दे दी दोनों भैंसां बीं नै। भैंस दे दी? हाँ, बेच दी। क्यों? मेरी माँ पै काम होंदा कोनी, वा काम करै कोनी। हाँ भाई, मर पड़ कै कर ल्यूं मैं तो भैंसां का काम, क्यां तै बेची तन्नै, घर का काम चाल रहा था दूध धार का। ठीक बेची माँ। अर सुणै के? चाले कर दिए भाई तन्नै तो। माँ, सारी क्यां समेट देंगे। ठीक। ले। 46,000 रुपये हैं। अरे बेटा, ये न्यू न्यारे न्यारे क्यूकर कर रहा तू ये पीसे? ए माँ, इब जमा ए रोला मिटावांगे। जो घर के थे वे थारे ती दे दिए, अर जो भैंस आले थे वो हमने राख लिए। बस इब न्यारे न्यारे हो जावां तो सही है। अरे तू तो न्यू कहता मैं न्यारा हूँ ए कोनी, सरवण बणा था पूरा। हाँ, जब तो बड़ी बड़ी बात मारै था, मेरे माँ बापां तै न्यारा ए को हूँ ना मैं। हमने तो सोच्या ले छोरा म्हारा कह्या का है। एक काम कर बेटा, ले ये और ले ले रपिये, हमने जरूरत कोन्या, राख तेरे धोरै। दे दे उल्टे, हम को लेंदे किसे और के, हम बेईमान थोड़ी हाँ। हाँ, तेरे बरगी ईमानदार बहू भी ना पावैं धरती पै। घणी ईमानदार है ना। अरे लीला, तन्नै के करया यो? चाचा, मेरा तो व्यापार सै यो, मन्नै तो ठीक भाव में मिलै थी तो ले ली। अगर थारा मन नहीं मानदा हो तो मैं आड़े छोड़ जांगा। लीला, जा खोल ले भाई, म्हारे घर का रोला मिटा है, कह दे बाबू एक बार। ले जा भाई। चल। अच्छे काम तो ना करे बेटा तन्नै ये। ले पकड़। के हो गया छोरा का? मन्नै ना बेरा। मैं के करूंगा? मैं के आग लाऊंगी? रजनी है, ए रजनी, दो एक कप चाय बणा दे नै बेटी, म्हारा दूध खत्म हो गया। क्यों, म्हारै बाखळी बंध री है? ए आज थोड़ा लिया दूध हमनै, अर दिन में कोई आ गया था जब चाय बणा दी मन्नै। इब सै कोनी, तेरा बाबू न्यू कह चाय बणवा ले थोड़ी बहू पै। ए माँ, थारा तो रोज का काम हो गया, थम पाइया दूध ल्यो हो, खत्म होएगा। म्हारे ढाळ लिया करो 1.5 किलो। तो बेटा, इतने दूध का करांगे के हम? फ्रिज म्हारे धोरै ना, गर्मी इतनी पड़ै सै, पाट जा है दूध, कै एक बै उबाळूं? क्यां नै उबाळना है, मांगण तै काम चालण लाग रहा रे, रपिये भी को लागैं। किसी बात करै बेटा, आज ए कही है मन्नै तो दो कप चा की, कद मांगण आगी थारै मैं? तड़कै भी कह देगी, आज कही है तो। सुरवाळ दे नै बंद कर दे नै, राह नहीं पड़ै आगै। ठीक सै भाई, टाल कर दे। कर रखी है, जा अपणी बणा ले। दो कप बना लिए। माँ का दिल, माँ का दिल। के बात, जमा ए खोआ बणावै इसका? कॉफी बणाई है, मैं सोचूं थी थोड़ी ढंग की बण जा रे। अच्छा रे। और दो जणे हाँ, के चा बणाणी? चलो ठीक करया, कॉफी पी लें हम तो इसे यहाँ। गई बुढ़ली? गई। आप तो सच में बदल गए, सुण ली भगवान नै मेरी। अरे लुगाई के रखा ना बदलते, मैं तो फिर भी इंसान हूँ। इब घणा मस्का नहीं हो गया? बिस्कुट भी खाणे के? अरे तो चीज ए इसी है। जाओ। जाऊँ हूँ। ठीक सै तो ल्याऊँ हूँ। मेरा तेरे धोरै जाण नै जी कोनी करता ही। नहीं, बकवास ना करो, कीड़ी चढ़ जाएंगी। मत ना रोए माँ, तू समझे सै सारी, कितनी हो री आज तेरे बेटे की लाचारी। रजनी, ए रजनी। राम राम जी। राम राम। और ठीक सो? आ गया भाई? हाँ, ठीक सै। हाँ, ठीक सूं। सिर तो पुचकारा है कोनी तेरा। दारू तो पीण लग गया तू? ना, के बात? झूठ बोला है? मैं दारू क्यों पीऊंगा? और मेरे पै हाथ क्यों उठाया? के बात? हाथ तो ठाए सकूं मैं। क्यों? बिना मतलब के काम? नारू का फोन आया था, खूब बेइज्जती करके आए उड़ै, दारू पी के गदर मचाया इनने। अरे। मन्ने? तो बार बार में मारण का के मतलब है? ठीक मारूं हूँ। के कहण लाग रहे हो आप? किसी ने कान भरे हैं आपके? कान क्यों भरे हैं? काढ दे इसने। दारू पीणे का अपणे घर में के काम? न्यू भी हनुमान के भगत सां भी तो। फिर यो कदे बीड़ी कोनी पींदा, दारू कुण तै पियो था? तो मैं झूठ बोलूं के? तो नेहरू झूठ बोलदा होगा। तू इसने बाहर काढ दे। यो सही है बेबे, घर नै बुला के अर मेरी बेइज्जती कर दी है। टाळे कर। किसने बुलाया था? इसने फोन करया था, जद आया हूँ। बाहर काढ दे इसने। क्यों काढ दूं? भाई है मेरा। मेरे गेली कोनी रहना के तने? फिर न्यू अकड़ में क्यां तै बोलो हो? यो ही बाहर है, न्यू कुकर दबा दूं? मैं दबा दूंगा, तन्ने दबाओ तो। तो फिर चला जाएगा थोड़ी देर में। 600 रुपये मन्ने दिए हैं उसके, रुपये भी कोनी दे के आए। अर मन्ने झूठा बणावै सै। भाई। मेरे आँखां आगे तै काढ दे इसने। ना देख ले। तू जा। के हो गया? किमें होया? नू बता। नू रुस्सा क्यां तै सै? मेरी गलती है के? आराम तै बैठ के भी कर सको थे। आराम तै किस तरह बैठ जाऊं रे? क्यों? इब तेरा दुख हो गए? इस तरह के भाई मानण रहता है? भाई नै भाई मानणा पड़े के? यो बीड़ी भी ना पींदा, कै बार समझाऊं? मेरी कोन जचदी तेरै। ठीक सै, जो सरी। लागी दोस्ती कै किसकी नजर, बदल जावेगा तू नहीं थी खबर। ना कसमें रही, ना वादे रहे। अरे बोलेगा किमे? जब का आया चुपचाप बैठ्या सै, के बात होई? छोरी के घरां गए थे और नू मुंह बना के आए हो, के बात होई उड़ै? कुछ बात तो नहीं होई? बात तो इसी होगी उड़ै। मैं रजनी का बेरा लेण गया था और बटेऊ ने मेरे थप्पड़ मारे। थप्पड़ मारे? हाँ। उसका दिमाग खराब हो रहा है के? उन्हें थोड़ी बहुत भी शर्म ना आई? उसकी इतनी हिम्मत किस तरह होगी रे, तेरै हाथ लगाण की? तन्नै धरे क्यों ना उल्टे? मार देंदा, जब बटेऊ ना होंदा तो। तन्ने किमे कही तो ना थी उल्टी सीधी बात? अगला नू कह है, तेरी शिकायत आ रही है, तू दारू पियो है। दारू? और तू? दारू कदे कदे हाथ ना लगाया तन्नै? मतलब 600 रुपये मन्ने दिए हैं तेरे। नू कह देते, अगर 1% मैं दारू पीऊं भी हूं ना, तो तेरे ढाल लुगाई नै ना पीटता। इनकै तो कतिए शर्म ना रह रही इब। उनका घणा ऊपर नै मुंह हो लिया है, कई दिन हो लिए मन्नै बर्दाश्त करते करते। एक काम कर, चाल उड़ै चालांगे आज। मैं के जानती अच्छी लागूंगी छोरी कै, थम ही जा आओ, समझा आओ आराम तै। माँ, इसे में आच्छा भूंडा ना देख्या करै, जाणा तो पड़ेगा। सही कहण लाग रही बहू, चल तू भी। सारा खड़ा हो, मैं देखूंगा सुसरा नै। जा आओ थम। खड़ा हो लेगा। घर का ध्यान रखिए बेटा। रजनी, ए रजनी, रजनी, कड़ै है छोरी? रजनी। बाबू। बजरंग कड़ै है? वो तो बाहर जा रहा है। के बात होगी जी? मेरे छोरे कै थप्पड़ मारे हैं उसने बिना काम। तमनै आज ताईं दारू पिए देख्या सै कदे? उसने किते देख्या होगा जिद्दे मारे होंगे जी। अच्छा, हाँ रे, क्यूकर हाथ लगा दिया तन्नै छोरे कै? सूना मान राख्या सै, इसके आगे पाछे कोई कोन्या। घणा मैं ना बड़ै, पाछै नै हो के बात कर। ना इब लगाऊं ना हाथ, हाथ तोड़ दूंगा। कदे ना तोड़ा है। फिर यो के तमीज है बोलण की? ये तो वो बोलण लाग रहा है, उसनै नहीं बेरा जमाई सै मेरा। और की ढाल बोलूं मैं? काम बहुत बढ़िया कर रखा है ना? ओ, मेरी माँ तै किमे नहीं बोल जाएगा। शर्म कोनी आंदी के? और बड़ा आदमी तै उल्टा बोलण लग रहा। के तेरी माँ कै गोली मार दी? चुप रह जा नै, शर्म लिहाज सै के ना किमे? सुसरा सै तेरा, बाप बरगा है। बाप बरगा है वो। डट जा। शर्म तो इसने बेच के खा रखी सै। इन्हें थोड़ी बहुत भी उलगत ना आई छोरे के ऊपर हाथ ठांती आणा। चुप हो जा, भतेरी हो ली बस इब। मैं न्यू कहूं, बार बार आंगली मतना करै मेरे कान्या। तू बीच में ना आवै। क्यों? बता दी है। बाप कोनी मेरा? रजनी। घणी बाप के झोंक में ना आवै। छोरा मान जा तू, डट जा। बाहर लिकड़ो मेरे घर तै। कोनी जा। के बात है? ब्याही आ री हूँ, भाज के ना बड़ री। फिर घर दहेज में ल्याई थी यो? यो मेरे बाप का सै। चल उड़ै तै। कित्ते कोन जा। कुण काढेगा हमनै घर तै बाहर? अपनी बेटी का है। मैं काढूंगा मैं। क्यों काढेगा? सपने ले। मैं न्यू कहूं, मेरा हाथ उठ जाएगा, ये भी बता दी है। अच्छा। बताऊं के तन्नै? हमने चूड़ी पहर रखी सै। ना पहर रखी ना, तो मैं पहरा जाणू हूँ। परवाऊं के तन्ने चूड़ी। शर्म कोनी आंदी जमा भी। एक और मार इसकै, न्यू बिना ना डटै यो। ये अपने छोरे ने कंट्रोल में राख लो, बाहर लिकड़ता जाण लाग रहा सै यो। ये ढूंढ का जुलूस काढ राख्या जमा, रंडी रंडव्यां ने। अरे छोरा पिटण खातर ल्याया हूँ मैं? तो इसने छोरी भी समझा दो। समझा रख्या सै छोरी, मन्ने देख लिया। अरे तेरी पार पड़े कोन्या, अपने घर ने चल। ठीक हो जी, ले चलो इसने। सींगां माटी ठा रखी है। अपने आप ने बेरा ना के मान रहे सै। सुनो। ले जाओ फिर। हाँ तो ले जाऊंगा। जाओ। उड़ै पड़ जाएगी पार इसकी, हाँ? कोई तो माँ बाप अपनी बेटी का घर बसाया करै, थम उजाड़न आगे। तम कर रहे हो घर बसाऊ काम है, ये अपने छोरे ने समझाती क्यों ना? हमने तो भतेरे कर लिए, न्यारी भी पिटक दिया, फिर भी ना बसण देंदी मेरा बेटा। चल ना, तू के सुणन लाग रही? बाहर लिकड़ो, चलो। ओए, ओणी। बाबू, बहुत होली, चल। एक बार तो रुक जा, मन्ने छोड़ के चली जागी? क्यों, तन्ने शर्म ना आई? मेरे बाप की इज्जत करी? तन्ने को तेरे तै अच्छा मन्ने किम्मे कोनी। हो लिया बस, देख लिया कितना का अच्छा है तू। तेरे खातर मन्ने के कोनी करया रै? फिर करया कराया खो दिया होगा आज। तन्ने मेरे माँ बाप की राखी, अक मेरे भाई की राखी, जो धड़ाधड़ मार दिए? या तो गलती है मेरी, तन्ने तो खूब राखी थी, मेरे माँ बाप की अर मेरे भाई की। तेरी कोई गलती कोनी। क्यों, मन्ने के करया था? मेरा माँ बाप तै न्यारा, अर तू भी छोड़ दे इन्ने, आपां दोनों रहांगे बस। न्यू किस तरह छोड़ दूं? मैं तो कोन्या हूँ मेरे माँ बाप बिना। अच्छा, तेरे माँ बाप तो माँ बाप, इसके कुछ ना है। या शिक्षा कद तै सीख ली तन्ने? तन्ने खराब माटी कर रखी इन बूढ़ा बूढ़ी की न्यारे पटक के। आज इसने म्हारे गैल कर दिया, तै के गलत कर दिया? तेरे भाई कै थप्पड़ लाग गए, ई बात का तेरे बड़ा दुख हो गया। अर इनका भाई उस गैल के करया? तन्ने थप्पड़ मार के घर तै काढ दिया। आज ती बेचारा घर ने भी ना बड़या है, इनके दिल पे के गुजरी होगी? इब कोन्या आवाज लिकड़े मुंह में तै? बाबू, मानू मेरे पे गलती हुई, वो मेरा देवर था, मन्ने उस पर हाथ ठाया। फिर तू तो इसका बाप बराबर था। तन्ने आज मैं बड़ा दिख गया, ये ना दिखे, ये भी तो तेरे माँ बाप सैं। अरे इसा कुछ ना करया इसने मेरे गैल, नाटक था यो म्हारा तन्ने समझाण खातर। अपनी जगह ठीक सै यो कती। देख लो जी, सारा गाम उठ गई म्हारी तो, एक धेले की भी इज्जत कोनी रही। मन्ने भी बेरा बेटा इस बात का, जब तो तेरे धोरै आया सूं। ताश आळा भी कोनी जांदा मेरा बाबू भी तो, शरमा रह्या है। इस छोरी का तो दिमाग खराब हो रहा है। अरे लुगाई पताइयां का तो न्यूए रोला चालता रह रै बेटा। जब मेरी बात माने तो एक समाधान हो सके। एक बार घर ने तो आ जाओ, किमे तो समझाओगे उसने। ना ना बेटा, घर ने ना जाऊँ मैं। बालक बुद्धि सै वा, जब उन्ने समझाण बैठूंगा, वा समझे कोन्या। जो मैं कहूँ ना, वा बात मान। तू एक काम कर, न्यारा हो जा। किसी बात करो आप? अरे साचे में न्यारे होण की ना कहता मैं, नाटक करणा सै। जब तक उसने प्रैक्टिकल ना दिखेगा ना, जब तक उसके समझ में ना आवे। प्रैक्टिकल क्यूकर होगा? तेरे माँ बाबू गैल जो काम हो रहा सै, वो ए काम तू म्हारे गैल कर दिए। आगे का खेल मैं अपने आप खेल दूंगा। ठीक सै, यो काम तो मैं कर दूंगा। आ जाओ, चाय पानी तो पी लो फिर। ना ना, ये भीतर गया तो खामखा गड़बड़ माच जाएगी। उसने बेरा भी ना पाटना चाहिए कि मैं आड़ै आया था। ठीक सै? ठीक सै पापा। आपने तो बेरा था, डिम्पल जी ने कोनी बेरा था। आप तै जी गलती मानू मैं। कोई बात ना जी, इसका अक्कल लगाण का यो ही रास्ता था, तो ठीक था यो। मन्ने भी माफ कर दो, मेरे पे गलती होगी। माँ बाप पे गलती मान। बाबू, माफ कर दो। कोई बात ना बेटी, सुख शांति तै रह जा। हमने के चाहिए है? दो रोटी खाणी सै बेटी हमने तो, सारा सब किमे थारा ही सै। परिवार का मतलब बेरा के हो है? सारे सदस्य इकट्ठे मिलकर रहें, वो होया करे घर, ना तो नरक होया करे। आगी बाबू समझ में। आगी? बता दें। चाह मांगे थी रोटियां के लिए। राम राम जी सारां ने। तो रजनी का तो समझ में आज आगी। तो म्हारा या कहाणी दिखाणा के मतलब है, घणी ए भाण बेटी बहू इसी हो ज्या हैं जो सासू ससुर की सेवा कोनी करदी, और नू सोचे हैं धणी तो मेरा है और ये माँ बाप सैं, ये इसके हैं। नू कोनी बेरा रहे धणी कौन सै, इसके माँ बाप कौन हैं। और हाँ, जो उसके सगे माँ बाप सैं, जो जन्म दे हैं, वे दूर बेशक रहंदे हों, उनका गम फिगा लेंगे। नू नहीं, जिनके धोरै रहवां हां, उसकी सेवा कर ल्यां। तो भाई, हमनै इस कहाणी में सब किमे दिखाए दिया। थामनै किसी लागी म्हारी कोशिश, कमेंट करके बता दियो। जय हरियाणा, जय भारत।